के हल्के से मिले, सुतन कई बड़े होत राजा, ए हल्के से मिले, सुतन कई बड़े होत राजा। अब राजा कौन से बड़े हो जाते, बड़े तो हो गए अब हमारे। बैगन। चलो सही है, गाँव में भी एक जने से तो सेटिंग हो गई, और बनाऊँ ने सेटिंग बिलात, जी में जिंदगी कट जावे, पतो ही नहीं पावे कि जिंदगी में का है कि नहीं है। गम को तो पतो नहीं पावे, सुख ही सुख, दुख नहीं जाने बिल्कुल। भाई साहब अबे लो नहीं आया, तना गप्पे ही हो जाती हैं। कब तो बहू, I love you. I love you too. और जाती कहाँ है वो हल्के? का पता, मोरे यहाँ पता हुई, फिरत रहत हैं, भूलो भी करो तो। तुम का देखो, को सिंगल थी, सिंगल थी, अबे सिंगल रही थी, वो फिर सिंगल लगी। मोय लगन लागत कि मैं तो सिंगार ही करत रहूँ, भुनसारे से उठ के जब लो सोत नहीं है। अब वो तो सही है, तुम तो बहुत प्यारी लगत है। हैं, हम प्याए हैं, हल्के ही से भाते हैं ऐसे। अच्छा। हाँ। हल्के ही से। हल्के ही से। चलो, कछु नहीं जा कही। तो मैं आई जो रोटी लेके उनसे बातें बना के। हाँ। काहे ते देख के ले, सो मोय डर लगत। मोय भी लगत तनक। हाँ। डर नहीं, मतलब तनक कौन सा लगत। देखो, आन माया दा का वो भी जरूरी रहत। हाँ, जा तो है। है क्या नहीं? बिल्कुल, हम करें, मर्यादा करें, गाँव की करें, सबकी करें। तुम्हें जानी नहीं जे। हमें जानी भई नहीं जावे का है। नहीं, नहीं भाई वो साहब। पतो चलू गए, अपनी अपनी बातें हुई मोहल्ला में तो अच्छो नहीं लगा। हाँ, जा सही कहा। ठीक है, हम कुआ पे जाते हैं। हाँ, ठीक है, हम अब यहाँ पछलग आई। हाँ, पछलग नहीं, तैं टेम में आ जाजो। मतलब अपने हिसाब से। आओ, आओ। चलो, हम भी जो मुँह धो दें। रोटी लेती आजो। हाँ, रोटी लेता अभी। चलो, भीतर जान दो। कहाँ गई है? कड़िए तनक बुआ हाँ। का? चल जे छिटिया ले जा, ढोवन हाँ बायसीन डालने काट के। हमारे बस को नंदा, हम नहीं जा रहा। अरे चल ले, चल हम कटवा लें, तनक ते कटवा लीजिए, दो ही जने चल ले। तो हम नहीं जाए होते बायसीन मायसीन काटवे, मोय तो जाने होते भाई साहब को रोटी देवे। अरे तो बड़े भज्जा हैं, रोटी मैं दाए आउत हूँ, ते जा बायसीन काट ले आ। अच्छा, जानी के हम होते चले जावे हो, तुम बायसीन काट ले आ। तो क्यों बड़े भज्जा से का है इतेक लगाव? कल है सो कल ते रोटी देवे चली गई थी, मैं मंगाउती रहा तो रोटी के दे, मैं दाए आउत हूँ, मोय क्यों सुनी नहीं है। अरे लगाव नोइया, वो मतलब जो। का तो अब मतलब? देखियो तुम्हारी मताई नंजा, बाप नंजा, हाँ। और उनकी घरवाई नंजा। हाँ। तो उन्हें ऐसो नहीं लगबे कि जे लड़का बहू हमें चाहत नोइया, रोटी नहीं दे। अरे ओए, अब कौन उनको डेरा पे, वो को को दे दे, सो फेंके दूसरो ब्याह कर ले। ये ऐसे कैसे दे दें, ऊ की चिंता नहीं कर। हम दाए और रोटी दे तो अबे को समय काम जो हमने बताई है। तो हम नहीं जाए, तुम जाओ। देख ले कितने चिल्ला रही है। ऐसा ही चिल्ले, हम तो आराम से मानत ही नहीं है तुम। हौ ले पनबेसी, मैं तो तोसे केऊ हारो ही हूँ, मैं अकेलो जा रहा हूँ। ओते चली जा दे यार रोटी, और बैठी है जी माई। चले जा। अपनी अपनी चलावी की आओ। बहुत करने को ने कहे, तू को मोय चलाऊ दुनिया भर को, मुझे जाने बायसीन मायसीन काट। बड़ो आ बायसीन काटो आवी बा। हई बगिया के अनार। ओ अरे, अरे लाला, लाला तुम इते का कर रहे? ते मुँह तो ढांक ले, मुँह तो सामने वाला कौन देखा थी, तो फिर होया पाती जब देखो ते मुझे बहू लगाते ते लाला लाला कहता कि मुझे लगा मैं हो तू हमारे बैठ मैं। हाँ, हाँ, तुम तो हमारे लाला। नहीं, नहीं, तो मुँह ढांक ले मैया, मैया ये। ऐसी बात है, करा देखो तो। मुँह तो हीरो तकलो नहीं जा। देखो तो हेरो नहीं जात, आदमी तो मायत फिर रहा है, एक नजर तो देख लेवे फलाने की बहू को। ओई लो जा जो मायत फिर रहा तुम्हारा लाने, हमारे पछा कहाँ फिर नहीं फिरते। ऐसी बात नहीं तुम कहेंगे। हाँ, हम तुम्हें चाहत हैं और तुम दूर दूर भग रहे। तो बता ही दी थी कि हम नहीं चाहत, हमें नहीं है, हम बेगत नहीं है इस जालन में, तुम्हें बता देवे। तुम मुँह देख लो। तो हम तो बता रहे कि हम चाहत तुम्हें। अब रंते तो तुम मैया तो हो जा, नंदा कोनो आ जा तो फिर आए। कैसे आ, हम मानत रंदा, मान जा। हाँ, हाँ, तेनी मान जा, तेनी दवा मांग ले। अब इतने तो मिला, कितने देखो तो गाँव में इतने लायक आए। काया लो, बंदरा लो, भूरा लो, सभी प्रकार के तो है। तो भूरा तो मैं अच्छी लगा था, तो तुम भूरा हो। अरे तो हमारे चक्कर में ना पा, हम कौन देवता ई जी जने तो तुमने परो, हम तो हमें परो रन दो ना। अब रन दो, तुम वो देख लो, तुम जा तो मैं तसे जा नहीं तो कौन देख ले तो फिर वो क्या कर, देखो तो कैसो होगा जो इतना बड़ा होगा जो बहुधन के लेंगे बैठो। तुम इतने डराते हो। डराने तो आई गाँव में रानी, सो डरा के चल रहे होते ना। आई तो कोने बन बैठे ही तो हैं, मान जाओ। अरे हाँ, हम नहीं मार दू, छीने नहीं आओ तो पता है, छीने नहीं आओ तो। देखो तो कितनी अच्छी तुम्हारी जैकेट। अरे बा नहीं है, कछु नहीं है, अच्छो, चले जा, जाओ। जब फोन बता जो कौन कंपनी को है? अरे वो तो ऐसे नोकिया है। बड़ो फोन है तुम्हारा धैरा। जा तुम जिते जाए हो तो चली जा, जा, जा रोटी मोटी दिया कि यहाँ देन जा। जा तो रोटी देवे जा हम अपने भाई साहब को, लेकिन लाला हम तुम्हें छोड़ नहीं सकत। जैसे भी बनो, जैसे हम तुम्हें अपनो बना के छोड़ो। हाँ, तुम जाओ भाई साहब रोटी तो अबे तुम हमें नहीं जानते। तो हमारे चक्कर में ना पाओ। बता तो ही, ई सत्य हमके भज जा, शाम तक लो ले भी बिल्कुल। अब जा देखते हो इतनी बड़ी ढूंढते, सो जब वो ढूंढत फिर ना ना कसम। अब की है का, को की सकते अबे? बता तो अबे तक नहीं आई बहू। भाई साहब, और अरे, आ जाओ बहू, आ जाओ। आ बहू, आ। लो भोजन। रामदी बहुत पिखाए है हमारी रामदी बहू तुम्हें। हमें तो अपनी लुगाई की याद लो नहीं आओ जब से तुम मिल गई। हम लेंगे तो कहूँ। तो लेंगे हम बैठ लो, तो उनको तो हम देख तो रहा बैठ लेंगे ही, तुम यहाँ दू दू या फिर। अब तो बहू हम तुम्हारे, तुम हमारी, भज जागा बहू की आँख में, है क्या नहीं? बिल्कुल सही बात है। I love you. I love you too. इतनी अच्छी लगा तुम हमें कि हम का बताइए अब राम जी, जो दिल ऐसो धड़कत के कहूँ तुम्हारे नाव को। हैं? राम दई लो। सही बताओ। पहले वो राम प्याई के नाव को धड़कन लगा तो जब से वह भाग गई, तो जब से अब तुमने कल पे ही नहीं कहू तो हमने हौ कह दई थी। सब तुम्हारे नाव को धड़कन लगा। सही के धड़कत हो, धड़कत हो। अब दिल है, देखो जो दिल में बस जाए एक भी, वो कड़त नहीं होत काढ़े काढ़े। हमें नहीं काढ़ियो कभऊ नंदा, हम तो माया जाए तुम्हारे बिना। तुम्हें हम मैं नहीं दे राम धैलो, हम जब मैं जे जब तुम हमारे दिल से करो। सही कह रहा है। अब हल्के भाई जाओ पतो लो लग जे, सो कह दें कह ले तू नहीं राखने सो मैं राख ली। ऐसा ही हो जावे तो बढ़िया। अब मतलब कई है हमारे को प्लान है बताओ, लेकिन अब कहू ऐसो नहीं करने के, अब जो ही हो ही जाए। जो हाँ। बस वह अपनो करने नहीं है जैसे। समाज को भी देखने नहीं। समाज को देखने, गांव, मोहल्ला, पड़ोस पड़ोस, रिश्तेदार, सब तो सास की फिर ताने मान लगत। कि तुम अब तो मोसे कह रहे थे भज्जा तुम्हारे कि बस इन काट ले। अरे हो, कोई काटे सास के को? तुम्हारी कोमल हाथन से कटवाऊने। ठीक है, तो हम चूमा ले अभी। मैंने कही थी कि मैं रोटी दया, तो कहते, "हाँ, हमें दया रोटी।" मैंने की, "नहीं।" अच्छा, उस सास के हाथ की कहो हमें खाने थी। मैंने की, "नहीं भाई साहब, हम रोटी तो हम ही देवे।" हम भूखे नहीं, हम प्यार के भूखे हैं, तुम्हारे प्यार के बाबू। वही तो, जो ही तो बने, तई तो बनो टाइम मिलत नहीं। इसको देख नहीं लेबे। के दई सु बैठी हते। चलो टपैया में। हाँ, हाँ, भाई साहब, टपैया में नहीं। कई? इसे के कोई देख ले, वो पहले रोटी खा लो, अब काल ही तो मिली थी अपन, रात के संगे ही नहीं पाई। संगे तो पाई रखा है, इतना इच्छाएं रह गई कछु और। आई तो अबे आज देखी जे, पहले भोजन तो करो। काल ही आई तुम पुड़ी, चलो बढ़िया है, पुड़ी ले आई सो। हाँ। लेकिन अब मुझे भूख सी नहीं लगी। तो? अभी बाद में खात पहले तो अच्छी प्यार मोहब्बत वाली बातें तो हो जान दो। अरे तो वही में खात जाओ, वही में बतियात जाइयो। तुम खा लो राम। हम तो खा के हमने की अब तुम्हें दिया। अच्छा, अच्छा, हमारी टेंशन तुम्हें बहुत है, नहीं? बहुत, जो हम तुम्हें रोटी नहीं खुआ देबे, हमारा दिन अच्छो जाता ही नहीं। सही कह रही। जान दो, घावन ने कही थी, भाजी टो लिया, जब सोनू के खेत में जाना है हमें तो। उन्हीं के खेत में हुआ ही भाजी, हमें तो उन्हीं के खेत में जाना, भाजी टोबी। जा कई बजे से जाने तो। मैं तो राम जी तुम्हारी ओली में सोऊं। का करा सोनू भज्जा? कछु नहीं भैया, कछु नहीं, खेत है रखो हम अपनो। हाँ। आओ। भाजी टोले तो खेत में से? नहीं टोलना, चाहे रापट दे तो खेत ही में मिल जाए एक में। लुगाई ने कही थी हमारी। तो ही तो को ने कही हो लुगाई ने, साई ने, हमने टुअन ने जाते हैं। सब्जी के लाने चाहने थी। वो हमें पता है कि भाजी की सब्जी बना, तू को अचार नहीं धरते जा। ए, या तो दे नहीं दे ना, हम तो खाए जाओ अपने। जा, तुम्हारे लाने हम रखवा का। इते आ जात कहूँ ईखो कहूँ ऊखो। मैंने तो जा कही कि मैंने देख तो नहीं ला सो, मैं तैं डरा सो गा तू। मैंने भी ना कर ला तो जा कही। सही कर ला तू। अब हम जो आए तुम रोटी खाओ। हाँ। देखो इधर कूदे। हमें नहीं, हम पप्पी चाहने एक। तुम घर आज जो समय हमें कही जो करने है वो कह दिया। हमें इतनी दे दो एक बस। घर की बात अलग होती तो भाटे में देखियो गिरा नहीं। अबे, एक दे दो हमने। अबे लाइट है सो मोटर चल रही है, पानी भरो। वो ते को नहीं देख रहा रामधई, कहूँ मन कर रहा। हम बहू। जो है। बहू, बहू, दे तो दो रामधई, बहू। अब नहीं, नहीं माना तो। ऐसी नहीं। अब वो सी है। है। हाँ, bye, love you, bye. रामधई जो सही रहा, बहू पट गई अब। भाई हम तो ट्यूशन में पटा लेने थी, समझ की घर की चीज घर ही में लई आए। बहू ने भी अच्छो दिमाग लगाओ कि कत्ती के हम देखो भाई सब घर की चीज घर ही में लई आए तो ठीक है। अब भैया पाएगा हल्को सा समूह तो सामान नहीं है। ई घर बाई के कछु आसे नहीं है, जेई नहीं के छिंगन हाँ, पत्ती धर देवे, जो है सो जो मोई हाँ करने आओ। लिखा ले, ले। बा तो अकेले भाई साहब हाँ समाए, भाई साहब ना भूखे रह जाएं। वो मुँह पे विश्वास ही नहीं है कि मैं रोटी दे दें कि नहीं। खा ले, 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 खा ले। सही कन लगत है। का? लड़े रही घोई में पूरे। ओ कई खुआओ ना हुए, भूखी बांधे ना। तो डार देबे तो चल ले। भैया ऐसी चाय नहीं रही है, वो मोई हाथन से खात। क्या मुँह में या खुआउने उनके? वो कौन कितने खुआउने हो? मोई में तो खुआउने हो। अरे पगलई हो तुम। उतने अबेले वा आ पाई है रोटी दे के। वो तो कौन मैं बैठ जा रहा। हाँ, हाँ, नहीं तो अबेले तो मैं दे आऊँ तो 10 दाऊँ रोटी। अब नौ से नगा जो ने मौ से नगा तो उन्हें टाइम नहीं लगा। अरे ले चल भीतर। तो बा तो खाए ले। हाँ, खाए लेते हैं। ले खा ले, ले खा ले, या कह। चले। किते? वो जा कही है। का? मैं तो उसी थक सो गा हूँ, भूख सी लगे आई, रोटी तो ले आ। मैं नहीं जा। काहे नहीं जा? देख ले, जब भाई हमें गुस्सा, वो भाई साहब हालो भगत जा रोटी देवे, वो मोर घर की घर नहीं उठा के दे रही। तो बे हाय में तुम घर की घर नहीं उठा के खा पाओ। अरे तो लोग आते हैं कि मैं तो ले आ रोटी जा। तो जो किते लिखोगे लोगवा रोटी उठा के खा नहीं सकत। अरे ले आ यार। अरे हमारे पास को नहीं है, हमारा गोड़े पे आन लगे, उत्ते 1 किलोमीटर नगद जा, फिर मोह से नगद आओ। ते मुँह लगा के आओ, मुँह कछु समझती नहीं है। समझत हैं हम बहुत बड़ो बड़ो पगला, जब 100 मरे होंगे, जब एक पगला आ जाओ भाई, तो सो हल्को सो। का लगी गुड़गुड़ावे तनक तेज के, का जब मैं सुनूं? का सुनबो जरूरी है? वो कौन नहीं था, का कही बता। अब इतनी बकवास कर ली, इतने में तुम रोटी खा के हाथ धो के बाहर खड़े होते। मैंने तो क्या गलती कर दी जो तुझसे ब्याह कर लाओ और रोटी देवे की का सुबह लो नहीं। हाओ, मैं तो खोआ उतरावो सो सही है। क्या बच्चा, फात दे देते। ये तो मैं अपने घर की तो पंचायत नहीं निपटा पा रहा, इन्हें फारो मंगाऊं। अरे अचानक तो पानी ना बित्ते का समय आ, सही बता। तुम खाया तो रोटी में बता दे फारो किते धाओ। वो ज्यादा जरूरी है इनके बैठावे की, वो भग जान दे हुए। बताओ, आ जल्दी, हाथ बनी तो का बात है, का बोले कि मुँह पानी दो, आ जल्दी बताओ, वो जाने तो है। इतने नहीं फाव माओ। है, तुम रोटी खाया हम बताओ। ए ले बता उतरा, मैं तो जो जा रहा हूँ। जा कहीं नहीं हो तो। अरे। तो फारो चाने के नहीं चाने? मैं दुई से आ जाऊँ, रहन दो। कैसी बात है तुम? तो वो फाव है, उठा दो हमारे, हम जा जल्दी। अरे। तो जो, तो नीचे कर ले, सर, नीचे कर लेते ना। बहू तो मैं के हम तो मैं सो पहले ना मैं फायदा लगा। अब माँ इज्जत करनी हो, तबे वो हल्का भज जाए माँ। फारो चुन। चाने तो ही फाव ले तो हम आई। चलो तो हम बताओ दुगाई में। चलो। अरे हम नहीं जाए, उते तुम अकेले देख के फेंको का कहते तो जो आ जाए। हम नहीं कहे का, तू बिल्कुल विश्वास करना है। ए, हम नहीं जाओ, ते नहीं, तुम देते ही लेके आओ। हम देते ही बैठे, जाओ। तुम्हें जाने है? जाने तो ये नहीं, हम पानी दो जल्दी, तुम चले जाओ, फाय तई लिया सु। तो तुम उताई के उताई उठा के कर दे जो। अरे उते नहीं हम जे, तुम तई लिया। अरे वो मतलब ले जाइयो, चले जाइयो। अरे हाँ, हाँ। जा कहीं? हाँ। तुम्हें तो दूध भगन लगा। का होगा? का होगा? अरे भज्जा फावा चाहे मोला ना फावा यार। फैक्ट्री खुली हमारे घर सुनने की फारो, कुलैया, बेंट का हो। ते भज्जा नाराज क्या पो, मैंने फाव मंगावे तो आ कते नहीं मुई चिल्ले भी आवते का। और सोने ते नहीं है फाव मो, गए नहीं आ गए, बहू बिटिया रहत, मोठा वो चले आ उनने की फारो, कहूँ को लज्जा बहाने लेके। तो मो को ना भी किसो का है यार, तू ही बहू बिटिया ने कहता, मो पता है, कौन पता नो ले, मैं तो जे जात। पते हैं कौन मोई बहू बिटिया भगत है यहाँ सास की, हाँ। का बहू? ए? उगे कहू ये झिक के कहे तुम बैठी थी? मैं नहीं बैठे थे, वो आके यहाँ बैठ गा तो। वो हल्को कहाँ? वे अब भाई, बे तो खुद हाथे भी रोटी खा भी कड़ गा भीतर। ऐसो नहीं के वो तो ओसी लग रहा हो। कैसो? के अब तुम मैं समझा तुम अब का मुंह पे कह दो। अरे तुम देखो फालतू चीज दिमाग में नहीं लियाओ ना भाई साहब। तो जलन होत हमें जो तुम्हारे आसपास को भटकबे तो ही। नहीं, नहीं, जब फालतू की जलन अच्छी नहीं है। तो देखो माई भगा देंगे, दो पैसे के, इते नइयाँ फारो, इते नइयाँ कछु, बस तो बे तुम्हारे हल्के भज्जा खुदा बैठे थे, मैं अकेली नहीं थी इते। अच्छा, ऊने कही। हाँ। ओए, सुनिए। अब उन्हें का हुआ बुला रहे? तनक हम उनका डांट दें। क्यों? काहे नहीं सुनना? सुन रहे, का हो गा है? का ते जी चाहो बुलाओ तत, काहे? अब मैं किया बुलाऊँ भैया? कहूँ फारो खों, कहूँ ई खों, इते बैठो तो बहू के लेगा। अरे वो आ गा तो, और मैं नहीं बैठाए तो। हैं? ये तो जब बहू है ऐसी जा बैठाए थी क्या? का बहू? नहीं भाई साहब, जा ऐसी हम सोच नहीं सका दिमाग में। कैसा है बदनामियाँ कर रहा रापट में, दें सब चिपक जाए अब्बे। ये क्या विश्वास नहीं कर, मैं तो उके भगा दा तो, मैंने जो इते नइयाँ फारो मारो जाए तैसे। तो जा कन लगी है, धो है भीतर। नहीं भाई साहब, ऐसी हमने कह दी है, मतलब, हाओ, फारो ते तो साए, ते बोला, सुज्जा झूठ बा नहीं बोल सकत। हाओ, ले, मैं बोला झूठ, मैंने बोल दा झूठ। ऐसा ही गया। ओसी हलको पाएगा, ओसी हलको तुम्हें दिमाग है। हाओ, हम सही तो कह रहा भाई साहब, सही कह रहा। अब मैं कहने तो बहुत तुम रहन दो, तना का है का लेवल लेवल कहने हाओ भाई साहब। जा तो काम देख मार। हाओ। हम भी जा रहे हैं। जा कई बहू, तुम भी चली जाओ, नंतर वो शक है अपन के ऊपर। हाँ, सही कह रहा है, घर में नहीं। ठीक। ताकि बहू ने पप्पी दे दो। हाँ, हाँ। अब तुम ऐसी तो कहने लगा, ये ऐसी भाई। ऐसी भाई बात। कुआ पे आ जाओ तो। हाँ, भाई। आओ। ठीक है बहू, हम हाँ आ जाओ, हैं? हाँ, हाँ। आ जो कांदी मांदी पटावे। इते तो का है, सोते या पर। ए भाई साहब, सुनो, सुनो। हैं? अरे बहू तुम आ गई। Love you. Love you too. How, how. बहू ही बहू कत रही हो। तो का है, अब आदमन के गाई कने, अब बुराई नहीं मानेगा तुम। इते कोऊ आदमी नहीं है। तो का पता हमने सोची के कोऊ आ जाए। शुरू हुआ। तुम तो शुरू हो जात बस। कह के लोने अपन मिलत, घर मिल नहीं पाउत, घर तुम इत्तो घूंघट कर ले, तो मोई नहीं दिखावे चाह सास को। सास को हमारे मुँह को ही दे रहा है। तो आदत है बनी बहू, आदत है बनी। नहीं भाई साहब, जो गलत आदत है आपकी। सुधार लें, सुधार लें बहू, सुधार। कबे सुधार सो? अब लगे हैं, अब सुधार जे तनक वजह से। ना गुटखा मुटखा सो है का? हम नहीं खात बहू, तुम नहीं खाओगे, नहीं तो पप्पी लेने ला सु बसन लगा तुम गुटखा बहू। नहीं बोल। तुम जी तो गुस्सा होने लगा, नहीं मतलब खाओगे तो कहते हैं कम खाओगे, ए, बहू। नहीं बोल। तुम मानो बात। नहीं मान सकत, हम नहीं मानो। तुम समझो बात। नहीं समझ में। जी तो हेलो नहीं समझो, हमें फिर नहीं समझ में आता। भाई साहब। अब बहू तुम जी तो कहने लगा, प्यार की जगह गुस्सा होने लगा, घर हो लेंगे जो तो गुस्सा होने आओ तुम्हें। ठीक है? हम जा कह रहे थे, बाजार चल रहे तो अपन। का लेने, का लेने, बता दो तुम। देखो चूड़ियाँ फूट गई। और सिंगार को सामान नहीं बचो कछु। तुम तो पियानी लगा तो राम जी ज्यादा सिंगार नहीं कहेंगे, ना तो हमें वो शक से होने लग गया। समझ गए, समझ गए, तुम्हारा पैसा खर्च हो जाए। अरे वो कू पटा नहीं ले जाओ, हमें जो शक होने लगा। नहीं भाई साहब, जो गलत बात है आपकी। मुँह थे गलत बात, जो हकीकत है भाई तो बताओ है। तुम्हें तो केवल जो ही आओ मुँह था गो। कई बार देखो किसान आदमी से नहीं घाटे में डरे या दाद मन तो बैठ नहीं पाओ, ज्यादा ज्ञान गत तो हो सब चीजन को। तुम गलत सोच लेत बहू। नहीं, आज लो नहीं सोचो, लेकिन जा कह रहा है। तो चलियो, का मैं लुआ दो। लुआ दे, तुम गम खाओ, सब लुआ दे। कितनी गम है? तुम कम से कम 15 दिन रुक जाओ। 15 दिन? हाँ, वो 15 दिन तो लग जाने। जो लो तो नहीं बैठने हमारो सास माँ को तेल लगावे। नंदा जी कहा है जो पूरा चना ले जाए सास की चूतिया आदमी। रोज ना कहते हैं भैया भाजी टोल लें, इतना जो कर लें, दो तीन तो लुगाई आई थी। लुगाई मतलब आई थी, मैं दूसरा लड़का दा दो, को की की जा, माई हो जा, सो लौट गई थी। सही में? राम। इते का कर रहे यार, इतना भटाई टोल लिया मैं। जाते मैं भटा टोर के। फिर हाँ, फिर देखें खेत को पानी, वह घा भाई गुस्सा हो गई थी। सब्जी नहीं है घा, जान दे। दे दूंगा राम नहीं, पप्पी। देखो तुम गुस्सा हो जाए अब। अब तो जल्दी दे दो, कोई देख ले ना, तो फिर दिक्कत हो जाए। ओ, मुझे तो लगा जो सत्यम गौड़ा भज जाए बैठो। जाओ की लुगाई जा सत्यम की। जा तो आज जेठ बहू की रासलीला कहीं चल रही यार। वो देखन दे का का कर रहा था सत्यम, बताओ तो क्या यार। दे दो के हम नहीं ते को देखा। तुम्हारा जो ही काम है बस। उन्हन ते का काम है, कै किलो ने अपन ने सेटिंग कही बहू, तुम बस यही बताओ। किलो ने खाई। उन्हन ते कै किलो ने? हाओ। हम तुम्हारे बिना जी नहीं पे राम दे, मारे जी। जो तो हमने पहले ही कह दी थी। ये प्यान तलाक दे राम दे, दे दो। हम तो वह कोनो कुआवे में रीते में गिरे हो। तो दे तो दो। जो है बस। चली जाओ तुम तो घर ले ले। नहीं दे। वही कमरा में पाइयो बाएं बाएं में कर लगाई है। जान दो सत्य मैं बताऊं दे। अब सत्य मैं बताऊं नहीं, जब इन जो आते हो जी दो जने कार का भी लगी थी। बहुत इनकी तो अच्छी बढ़िया रासलीला चल रही एक नंबर की। तो भैया रो राम राम। तो जो है तो बहू की जबानी को भाग 2, तो भाग 1 भी चैनल पे आ गओ है, तो जाओ वो वीडियो देखो। जब उमें भी वीडियो से ज्यादा कॉमेडी और तीसरे भाग में देखियो भैया रो, जेठ बहू फंस रहे के नहीं फंस रहे, जो कछु देखवे के लाने भैया इंतजार करो, भाग 3 को बहुत जल्दी आए। तो मिलत हैं दूसरे वीडियो में।